अरे का हो, कहाँ से लाल पियर होके आ गई? अभी हम रंग लगा ही के बानी, डाले ऊपर नीचे सारा रंगवा ले। अब बात जी इहो पूछे वाला बात बा, भगवा में अगुआ के कमी बा का? अरे बतावा बतावा के लाल पियर कइले बा? अरे उहे राउर भाई अली होई साफ साफ सुनी। बोला कैसे तू खेललो हा फगुआ हो? अच्छा कवन के ने लगौलस हा लगुआ हो? बोला कैसे तू खेललो हा फगुआ हो? का भाई? कवन के ने लगौलस हा लगुआ हो? पूरा कोइले का पड़वा कचरवा हो, नाली में लिया के धसोर दी हलस सैया देवरगा हो। रंगो मटका के देही पफोर दी हलस सैया देवरवा हो। हाथवा पकड़ के खींच के लियाई भइल बेशरम बा। होली के हाटे दिन ए धनिया यही से गरम बा। अरे पगला दी है का? अरे हाथवा पकड़ के खींच के लियाइल भइल बेशरम बा। होली के हाटे दिन ए धनिया यही से गरम बा। कि कुछ चलल ना हो मोर जरवा हो, नाली में लिया के धसोर दी हलस सैया देवरवा हो। रंगो मटका के देही पफोर दी हलस सैया देवरवा हो। जैसे पांडे राइटर में राज ले ले तो लाला कहबा। लागा तक बो देख ले ले ताहार खल का बा। अरे ढेर मत बोले जी। हाँ बिरजस पांडे राइटर में राज ले ले तो लाला कहबा। तक बो देख ले ले ताहार खल का बा। का कोही